अच्चू अउ बच्चू के जोड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी। अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी। अच्चू अउ बच्चू के जोड़ी। करिया, एक पैक अउ बना न भाई रे। अउ कतका पीबे बे? साला आज तेरा भाई दारू वाला के शादी में मचा देगा रे। हाँ, हाँ, पूरा आज मचा देना है। अरे आज पहली बार महूं फुल दारू पी डारे हंव। आज साला कोनो टूरी रहे नंबर देबेच करहूं। अतका दिन होगे साला एको झन टूरी नी पटे हे मोर से। हाँ, हाँ, मोरो से नहीं पटे हे भाई बच्चू। मैं करिया हंव त का, हैंडसम नहीं हंव, कैसे रे अच्चू? अरे करिया, तैं तो एकदम हैंडसम हस भाई रे, लेकिन कोयला के प्रजाति मा। ओए, मैं अउ दारू पीना चाहत हंव, ओ भी बिना पानी मिलाए। ओए, मैं फुल दारू पी के नाचना चाहत हंव, ओ भी बिना नशा चढ़ाए। अरे बाप, मेरे को तो पूरा भंग हो गया रे भाई। वाह वाह मियाँ, मैं दारू नहीं पी है, फिर भी तुम लोग को दारू पीता देखकर मेरे को भी नशा चढ़ गया रे बाबा। करिया, तैं मोर भाई अस रे भाई। आज तैं जे टूरी के ऊपर हाथ रख दे हे, ओ टूरी ला मैं पटा लिहां। चल रे साले अच्चू, तैं ह पिए के बाद कचर करथस। तैं मोर कहे के मतलब ला नहीं समझस, जाने रे भाई। हाँ, मोर कहे के मतलब आने हे, जाने रे। हाँ, ए साला दारू वाला एकदम कंजूस हे। हाँ भाई अच्चू, तैं सही कहत हस यार, साला दारू वाला एक नंबर के कंजूस हे। साला काकरो बर जुगाड़ नहीं करिस हे, 1 रुपया फूटी कौड़ी तक खर्चा नहीं करिस। अरे साले दारू वाला खर्चा नहीं करिस त का हो गे रे, तुम्हर भाई अभी जिंदा हे, अपन शादी समझ के खर्चा करत हंव मैं। हाँ, अरे बाप, चलो रे मामू लोग, अब डीजे में जाके फुल नाचने का मन कर रहा है रे बाप। अरे संजू बाबा, बिल्कुल नाचबो ना यार, तैं चिंता काबर करत हस? आज तो पूरा चुसुरुमपुर में नाच नाच के धमाल मचा देना है। ओए, कोनो लिमऊ चटवावा मोला, नी तो कोनो जलजीरा लान के देवा। अब ते जोर से उल्टी लागत मोला, इच करा ओकिया दिहा। अरे यार साला जीजा, तैं एक छटाक का पिए नी हस, ओकर ले ज्यादा नशा दिखात हस, तोर ले ज्यादा तो हमन पी डारेन। अरे यार साला जीजा बहुत नाटक करत हे यार, अतका दिन ले साले ह दारू पिहां, दारू पिहां, दारू पिहां कहत रहिसे, अउ आज ए दे दू बूंद का दारू नी पिए पाइस, टल्ली हो गे। अरे चला ओती, दारू वाला के बराती निकल गे होही, फेर लेट हो जाही, चला। वाह वाह मियाँ, चलो ना तो रे बाबा जल्दी, मैं भी नागिन डांस में नाचने के लिए फिफिया रही है। हाँ हाँ, चला ता फिर। तेरी झलक अशरफी, शिवानी नैना मदक बर्फी। तेरी झलक अशरफी। Music change. दुनिया दुनिया म होथे जारी, चाकर चेहरा म लाली, परोसिन रानी खाटी हे रे। अबे चला बे, बोल के बाहर दो, तुमन साइड हो जावा, अब हमेच मन नाचबो। मैं जानू मानू जो कहता हूँ, डौकी तू मेरी लगता है स्वामी। गोरी के गोरी गा। चला ना यार, लम्हावा। अउ कतका बेरा ले नाचिया यार बच्चू, जल्दी करा ना। एती मोर होने वाली डौकी देखत होही मोर रास्ता ला। मोर दुल्हे राजा कतका दे मही कहिके अपन संगी मन ला मुहता में भेजत होही बार बार देखे बा। अउ ये बड़का दाई के तो जवानी लहुटे हे, कूद कूद के नाच मारत हे। एकरे बा कहत रहे, ये बड़का दाई ला मउहा दारू मत देवा करके। तुमन तो साला हो नाच नाच के ए जगह आधा रात कर दिया कस लागत हे। साला दारू वाला, अभी ते तो नाचे के चालू करे हन, अभी तो पूरा रात हो जाही नाचत ले। चल गा संजू बाबा, सांप बन गा, नांगिन डांस नाचबो। हाँ हाँ, चलो रे भाई, सब एक साइड हो जाओ। चल गा डीजे वाला, नांगिन धुन चला दे फेर। बे साले करिया, तोर शादी में तैं काय नाचबे बे? अरे यार अच्छू, 50-50 हजार के डीजे बुकिंग करे हन। अब महू नाचे नहीं पाहूं त का मतलब के? चला महू ला घींच के लेगा, महू ला नचवावा। हाँ, हाँ, आत हंव बे साले करिया दार वाला। ये दादा, कनिहा टूट गे मोर। अरे दार वाला, ये मोर डांस हे रे भाई, डांस। साला ये का डांस हे? सफ्फा पी पा के नाचत हस, पूरा भुइयां में उंडा दे हे मोला। ये दूल्हा डौका जल्दी उठावा, चला चला सबके सब। आओ, लेवा चला भैया, बंद करा नचई गवई ला। परघनियो कराए के टाइम हो गे हे। अउ सबो झन ला भूख घलो लागत हे। अउ एती लड़की वाला घर कोती घलो फोन आ घले हे। चला जल्दी पहुंचबो अउ सीधा खाए बर बैठबो, अति भूख लागत हे। हाँ हाँ, दे मुनीम सही कहत हे, चला चला। अरे खाना वाले के आवा न गा। बैठा दे जूठा कुकुर सही कोइरा भावनी हे। अरे हमन बरतिया हन बरतिया, बरतिया मन के कुछ इज्जत होथे। अरे यार भेजवात हन बाबू हो, भेजवात हन। मामू बबलू डबलू, बरतिया मन ला खाना तो देवा। दादू हो, जल्दी एती पतरी अउ पानी गिरावा। तहाँ तुहर बाबू मन बैठ के खाही खाना चिखला मा। पतरी के संग मा पानी ओला गिरा देवा कहत हा। अरे दादू रे, मोर कहे के मतलब उसना नहीं, मोर कहना हे कि पानियो परस देवा। वाला मियाँ तो जल्दी परसवाओ ना रे बाबा, इधर कितना टाइम हो गया, पेट में चूहा कूद रही है। हाँ हाँ, इही दे गिराबा कहत हा नोनी मन ला। बस अतके झन बैठे हा ता खाए बा। हाँ हो बे साला हो, चला जल्दी परसा, कतका जोर से एती भूख लागत हे। कैसे यार, इहाँ ला कोई टूरी उरी नहीं है परसोइया, लाइन मारबो कके देखत हन ता। साला हो, बलतिया आया ता बलतिया सही रहा, नी तो इछना मारबो, इछना मारबो। आज के बाद काकलो बलात नी जाहा। साला हो, गाँव घर के आता कैसे मारे के धमकी दहा का हमन ला? अतना मार परही, अतना मार परही, कान के कंघवा निकल जाही तुमन के। भागा बे काले, साला हो, जावा टूरी मन ला भेजिया खाना परसे बा। जाओ ना, टूरी मन ला भेजिया, बाबू राय मन खाना परसे आहे। टूरा हो के साला हो, टूरी मन के काम ला करत हा। अउ ओतको म छोचरी हाथ म पतरी ला परसत हा। भागा साला गधा हो। अब आही बे अच्छू एक से एक टूरी मन खाना परसे बरे। सब कोई ला मोबाइल नंबर देबो साले मन ला। हे, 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 ए रे, आगे, आगे, नाश्ता लेके। देखत हस रोगहा मन ला, कैसे करत हे? जूता ल पहिन के बैठ गे खाना खाए बा। त तहूँ रोगही ना, तै काबर जूता पहिन के परसे आए हस? चल रे भैया रिंकी, ये मन का काय मुँह लगबे, जल्दी जल्दी खाना परसथन। समोसा कैसे हे रे करिया? बने हे भैया। मिक्सचर कैसे हे रे करिया? मिक्सचरो तो बने हे भैया। प्लेट कैसे हे रे करिया? उहू ह बने हे भैया। देखत हस रोगहा मन ला, कहूँ खाए चिनियन कहूँ नाश करात हे। अउ नाश्ता ह कैसे लागत हे रे करिया? नाश्ता ह बने मिठात हे भैया। अउ नाश्ता देने वाली मन कैसे हे रे करिया? ए मन तो पूरा जन्नत के परी हे भैया। हे कका कहा जन्नत के परी? ये मन के नाम काय होही रे करिया? मोर नाम हे एंजल प्रिया अउ एकर नाम हे स्वीट गर्ल रिंकी। अउ ये मन मोबाइल नंबर देबो त लिही कि नहीं रे करिया? अब एला इच मन जानही भैया। कैसे जी, लिहा कि नहीं मोबाइल नंबर? हाँ हाँ, ले लेबो, ले लेबो। काबर नी लेबो? पाँच छह झन टूरा मन अउ दे डारे हे मोबाइल नंबर, त सब झन के ले हन, त तुमन के ला काबर नी लेबो? का कहे, पाँच पाँच छह छह झन के नंबर ला रखे हा? दादा। अबे बच्चू, ये मन तो पूरा चरकट पीसे रे। हे, हे, हे। मैं तो जानतेच रहें, असना टूरी मन चार पाँच झन बॉयफ्रेंड चलाथे। बाबू रे, सिधवी टूरी मन ओई दे नंबर नी ले हे। चला भाई गे खावा। तुमन अउ एकर का बटर बटर निहारत हा रे, भागा करा टूरी हो। त जय जोहार संगवारी हो, दार वाला के शादी के वीडियो ला अब यही करा ले पूर्ण रूप से विराम देथन। अब हमन के दूसरा कंटेंट वाला वीडियो चालू होही। त ये वीडियो मा हमन से जो भी गलती होइस होही, ओकर लिए हमन ला माफ कर दिहा। हमन वीडियो ला दर्शक मन के मनोरंजन के उद्देश्य से बनाथन। हमन अपन वीडियो के माध्यम से काकरो भी भावना या आस्था ला ठेस पहुंचाना नहीं चाहन। त हमर वीडियो ला प्यार दिहा, अउ अगर हमर चैनल में नया होहा त सब्सक्राइब जरूर करिहा। मिलथन नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार। यश कुमार साहू कुम्हारी से, स्वीटी एंड आनंद साहू, रुपेश निषाद पिठौरा, दुला दास कुटेला, वेद प्रकाश बिलासपुर, कुमारी मीनाक्षी हिरवानी परिवार अशोक नगर बाजार पारा गुढ़ियारी रायपुर, पूनाराम सिन्हा टिपनी से, जीत देवांगन गंडई से, वेला मधु कुमारी झारखंड से। अरे बाप, खूबलाल कठिया। मोनिक्षा मैत्री, भव्या मैत्री, भैया तेज बावे पिरियार वाले, प्रकृति सेन कसडोल, राजा भैया बिलासपुर से, चकालो यादव बलौदा बाजार, किशन जगत नवागांव, कन्हैया गागा अधभा से, सिंगर पटेल। अरे बाप, नागेश साहू रायपुर से एंड धनेश्वर साहू। योगेश यादव अमोदा, राजेश कुमार साहू देवगांव मुंगेली, बिजेंद्र साहू ठाकुरदेवा से, अक्षय कुमार टेका पिथौरा से, हेमंत चौधरी, किरण कुमार निषाद रायपुर से, तेजपाल मधुकर धुरवाकारी, खुमान ठाकुर जीवनगढ़ से, भागीरथी हिरवानी पिपिरिया साजा बेमेतरा। अउ जे मन मोर व्हाट्सएप ग्रुप से जुड़ना चाहत हा, तेकर लिए लिंक कमेंट बॉक्स में हे। अउ मोर हिंदी चैनल ला भी सब्सक्राइब कर दिहा यार, दोनों का लिंक कमेंट बॉक्स में हे।